विच ओभर में नऊं तकरार रोकण लाइ अमरीका ऐं ईरान विच में ॻाल्हियूं अॼु ओमान में शुरू थींदियूं। ॿिन्ही मुल्कनि विच में ॻाल्हियुनि जो मर्कज़ न्यूक्लियर डील हूंदो। ईरानी मीडिया जो चवणु आहे त ईरानी परॾेही वज़ीर अब्बास अराग़ची ऐं अमरीकी एलची स्टोवकोफ सिधीअ रीति ॻाल्हियूं कंदा। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ बेलारूसी सरकारी दौरो मुकमल करण खां पोइ लंडन पहुची वियो। मनसक जे इंटरनेशनल हवाई अॾे ते बेलारूसी वज़ीर आज़म, परॾेही वज़ीर ऐं बेलारूस में पाकिस्तानी सफ़ारतखाने जे अमलदारनि वज़ीर आज़म खे अलविदा कयो। शहबाज शरीफ़ लंडन में 2 ॾींहं तरसण खां पोइ वतन वापसि वरंदो। सिंधु दरिया मां 6 केनाल कढण वारे मामले ते सिंध बार काउंसिल पारां अॼु समूरे सूबे में अदालती कार्रवाइयुनि जे बाइकॉट जो ऐलान। सिंध बार काउंसिल जो चवणु आहे त वफ़ाक़ी सरकार सिंधु दरिया ते केनाल ठाहिण वारो मनसूबो फौरी तौरु वापसि वठे। जेकॾहिं सिंध दुश्मन फ़ैसिलो वापसि न वरितो वियो त पोइ मुस्तक़बिल जी हिकमत अमली जो ऐलान कयो वेंदो। GDA ऐं सिंधु दरिया बचायो तहरीक केनाल ख़िलाफ़ हैदराबाद खां पोइ कराची में बि एहतजाज जो ऐलान करे छॾियो। उमरकोट जी नंढी चूंड में लेवल प्लेइंग फील्ड जी ॾियण जो बि मुतालबो। सदरुद्दीन शाह, ज़ेन शाह, डॉक्टर फहमीदा मिर्ज़ा ऐं ॿियनि अॻुवाणनि जो चवणु आहे त केनालनि सां वफ़ाक़ खे नुक़सानु थींदो ऐं हू पाकिस्तान खे मज़बूत ॾिसणु चाहिनि था। पाणी जियापे जो मसइलो आहे। हू केनालनि ख़िलाफ़ जदोजहद वधीक तेज़ कंदा ऐं उन ते का बि सौदेबाज़ी न थींदी। केनालनि वारी मामले ते PP जो किरदारु रुॻो सोशल मीडिया ताईं महदूद आहे। उमेद आहे त उमरकोट में थींदड़ नंढी चूंड में लेवल प्लेइंग फील्ड मिलंदी। जेकॾहिं ईअं थियो त फतह GDA उम्मीदवार जी थींदी। GDA ऐं सिंधु दरिया बचायो तहरीक में शामिल पार्टियुनि जो सदरुद्दीन शाह राशिदी जी सदारत हेठि कराची में फंक्शनल लीग हाउस ते इजलास। डॉक्टर सफदर अब्बासी, फहमीदा मिर्ज़ा, सैयद ज़ैन शाह, ज़ुल्फ़िकार भुट्टो जूनियर, रियाज़ चांडिये, अरबाब ग़ुलाम रहीम ऐं ॿियनि जी शिरकत। सदर आसिफ अली ज़रदारी सेहतियाबी बाद अस्पताल खां घर मुंतक़िल। डॉक्टर आसिम हुसैन जो चवणु आहे त आसिफ अली ज़रदारी जी कोरोना टेस्ट नेगेटिव अचण खां पोइ खेसि अस्पताल खां घर मुंतक़िल कयो वियो आहे। सदर आसिफ अली ज़रदारी 11 ॾींहं अस्पताल में इलाज कयो। ऐं पाकिस्तान सुपर लीग जी 10हीं एडिशन में इफ़्तिताही मैच में इस्लामाबाद यूनाइटेड लाहौर कलंदर्स खे 8 विकेटुनि सां हाराए छॾियो। यूनाइटेड जी टीम 140 रन्स जो हदफ़ 18 ओवरनि में हासिल कयो। कोलिन मनरो 59 रन्स जी इनिंग्स खेॾी। सलमान आगा 24 ऐं साहिबज़ादा फरहान 25 रन्स में स्कोर कयो। कलंदर्स तरफ़ां आसिफ आफ़रीदी जी 6 विकेट वरिती।